कैसे रे, तुमन स्कूल से जल्दी कैसे आ गया? आज 15 अगस्त हे, तो सर मन बूंदी उंदी नहीं दे का तुमन ला? कहाँ देही वो बूंदी ला? हमर गुरुजी के मारे नहीं बचा। ओ गुरुजी हा सभी लइका मन ला बूंदी दिए, हमरे लइका मन ला बस नहीं दिए हेवय। दे होही वो, तोरे लइका मन खबड़ा हे, खा दे होही। माँ कसम पापा, हमला नहीं दिस गा, सब झन ला दिस हे। अब कैसे तोर लइका मन झूठ बोलही का? हव चाचा, इमन आधा ले ज्यादा बूंदी ल बांटबे नहीं करे। चलो तो आज स्कूल जाई, साला गुरुजी बूंदी नहीं देवत हे, आज तो ओखर खैर नहीं। चलो। ओ गुरुजी ला आज मैं बताहूँ। दे देना गुरुजी, लइका मन ला बूंदी का। अरे नहीं हे भाई, सब बूंदी बंटा गे, सिरा गे। कैसे गुरुजी, फीस मांगे के टाइम तो तीन बार चार बार फोन लगात रहे, पैसा दे, पैसा दे। अब बूंदी बांटे के टाइम आइस त कैसे मोर लइका मन ला बूंदी नहीं दे हच? नहीं भाई, वैसे बात नहीं है, जतका बूंदी लाने रहे तेन बंटा गे, अब नहीं है, कहाँ ले दंव? गुरुजी, दू पेटी बूंदी ल घर छोड़ दे हंव, एक पेटी अउ बच गे, उहू ल छोड़ दंव का? साला गुरुजी आय, लइका मन के बांटा खिस्सा बूंदी त अपन घर लेके जात हे। देश आजाद हो गे, लेकिन तुहर मेर लइका आजाद नहीं होय। मैं तारी हो भाई।